Hello, hello, hello. बोल राधे कृष्ण भगवान की। बोल राधे कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ हे नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे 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 नाथ नारायण वासुदेवा। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। जय श्री राधे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। गुलशन में गुल खिलते हैं गुलजार बनकर, गुलशन में गुल खिलते हैं गुलजार बनकर। आदर्श नवोदय खाक परिवार, ग्राम पड़कीभाट, आप सभियों का हार्दिक अभिनंदन करता है। फूलों का हार बनकर, फूलों का हार बनकर, फूलों का हार बनकर वसुंधरा में समाई माँ भारती और माँ भारती के पावन हृदय स्थल में समाए एकलौती दुलौरी बेटी छत्तीसगढ़ महतारी। धरती शिला ला अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़। अइसन छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा में समाए दया मया के सुघर गांव नहंदा के चंदन कस माटी ला कोटि कोटि नमन, सत सत नमन स्वीकार करो। अब ये पावन धर्म मंच में विराजे करुणामयी शक्ति स्वरूपा ममतामयी महतारी मन ला, धर्म के डोरी ला धारण करिया जम्मो सियान मन ला, भगवान श्री कृष्ण के जइसे बाल लीला करिया जम्मो छोटे छोटे लइका मन ला, ये धर्म मंच के रखवाहक अवैया जवैया के हियाव करैया अपन मीठ बोली ले आप जम्मो ला सराबोर करैया आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी, संगे संग ये प्रतियोगिता के मंच में विराजे नीर क्षीर विवेकी ब्रह्मा विष्णु महेश जी से आदरणीय निर्णायक गुरुजन के पावन चरणारविंद मा, संगे संग अतेक बड़ आयोजन के करिया जम्मो आयोजक परिवार ला, साथ ही साथ ये पावन धर्म मंच के आगू मा विराजे जम्मो संत स्वरूप ला, आदर्श नवयुवक खाक परिवार ग्राम पड़कीभाट के जम्मो निराबोध बालक मन के डहार ले कोटि कोटि नमन, सत सत नमन स्वीकार करो। अब ये धरती मा जब जब पाप बढ़थे, अत्याचार बढ़थे, तब तब भगवान धरती मा अवतार धरथे। श्रीमद् भागवत के पतित पावनी कथा, नरसिंह अवतार के पावन से कथा आप जम्मो झन के बीच झांकी के माध्यम ले देखाय के प्रयास करत हे। अब कोनो प्रकार के गलती होही दाई हो, तो दसों उंगली के विनती हे, अपन छोटे लइका समझ के क्षमा करहू, क्षमा करहू, क्षमा करहू। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। जय हो। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भारत माँ के राज दुलारी, छत्तीसगढ़ महतारी हे, इहाँ बसे जम्मो नर नारी, दीदी भैया अउ महतारी हे। हाँ। चटनी बासी के खवैया अउ कड़ी मेहनत के करैया, संगवारी हो, ये तो छत्तीसगढ़िया के चिन्हारी हे, ये तो छत्तीसगढ़िया के चिन्हारी हे। आवो, अइसन मयारू छत्तीसगढ़ के हरियर कोरा म बइठे जम्मो छत्तीसगढ़िया संगवारी मन ला जय जोहार, जय सिया राम, जय जय श्री राम हे। आवो दीदी हो, आप जम्मो झन के बीच म प्रस्तुत होए बर जात हे आदर्श नवयुवक फाग परिवार, ग्राम पड़कीभाट के जम्मो छोटे छोटे कलाकार। ये भगवान के कृपा हे कि आपके बीच म बइठ के भगवान के हरि की कथा ला झांकी के माध्यम ले दिखाए के सुंदर अवसर हम छोटे छोटे लइका मन ला मिले हावय। आवो, श्रीमद् भागवत के पतित पावनी कथा नरसिंह अवतार। जब जब धरती म अत्याचारी मन बढ़ जाथे, आताताई मन के संख्या बढ़ जाथे, तब तब भगवान ये धरती म अवतार धरथे। कहे तको जाथे कि भक्तों, तुम सब निश्चिंत रहो, अब तुम्हें ना कोई भय होगा। ये धरनी होगी रंगभूमि और धरनीधर का अभिनय होगा, धरनीधर का अभिनय होगा। अब ये धरती के भार हरैया भगवान श्री हरि नारायण के एक अवतार, जेला नरसिंह अवतार कहे जाथे। भक्त प्रहलाद के पुकार सुन के, करुणा के भाव सुन के, कइसे धरती म भगवान अवतार धरथे। आवो, वही पावन कथा ला झांकी के माध्यम ले आप सबो ला देखाए के प्रयास करत हन। कोनो प्रकार के गलती होही तो दसों उंगली के विनती हे महतारी हो, अपन छोटे लइका समझ के क्षमा करहू। आवो, पावन कथा प्रसंग में आप सब ला जोड़थन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल नरसिंह अवतार की जय। बोल भक्त प्रहलाद की जय। हरि के लीला हरि हरि जाने, अड़ी बड़ लीला रचाए हे। भगत के भगती हरि हरि जाने, अइसे लीला रचाए हे, अइसे लीला देखाए हे। हरि लीला रचाए गा, धरती ला उबारे ना। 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 जय हो, जय हो, जय हो। हरि लीला रचाए गा, धरती ला उबारे ना। हरि लीला रचाए गा, धरती ला उबारे ना। ओ, सतयुग के मैं कहन कहती हूँ, सुनिहव ध्यान लगाई। सुनिहव ध्यान लगाई हो, सुनिहव ध्यान लगाई। हिरणाकुश रहे राजा एक झन, धरती गरभ मा छाई। धरती गरभ मा छाई हो, धरती गरभ मा छाई। वही समय तब हिरणाकुश हरि राज्यसभा मा आई। राज्यसभा मा आई हो, राज्यसभा मा आई। वही समय तब हिरणाकुश हरि राज्यसभा मा आई। राज्यसभा मा आई काम आए। ओ ब्रह्मा जी ले वर पाए बर, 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 कठिन तपस्या लगाए हे, कठिन तपस्या लगाए। ये है राजा हिरण्यकश्यप, तीनों लोक में, तीनों लोक में शासन करहूँ। ओकर ले आगू ब्रह्मदेव के तपस्या ला करे ल पड़ही, वरदान मांगे ल पड़ही। तो चलो, ब्रह्म जी के तपस्या ला किया जाए। ओ। ओम ब्रह्मदेवाय नमः। नमः। ब्रह्मदेव हो। प्रसन्न हो। ब्रह्मदेव प्रसन्न हो। प्रसन्न हो। ओम ब्रह्मदेवाय नमः। नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। नमः। प्रसी प्रसी ब्रह्मदेव, प्रसी प्रसी ब्रह्मदेव। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। आँखें खोल बेटा हिरण्यकश्यप, आँखें खोल। प्रणाम ब्रह्मदेव, प्रणाम। उठ बेटा हिरण्यकश्यप, उठ। हे बेटा हिरण्यकश्यप, मैं तोर तपस्या ले अड़बड़ प्रसन्न हों बेटा। मांग बेटा, तोला का वरदान चाही? ब्रह्मदेव, तैं मोला वरदान दे बर हस ना, सुन, तैं मोला अमर कर दे ब्रह्मदेव, अमर कर दे। नहीं बेटा हिरण्यकश्यप, ये संसार में जे प्राणी आही बेटा, ओला ये संसार छोड़ के जाए ला पड़थे बेटा। हे बेटा हिरण्यकश्यप, तैं कोनो दूसर वरदान ला मांग ले बेटा, दूसर वरदान ला मांग ले। नहीं ब्रह्मदेव, नहीं। तैं मोला इहिच वरदान ला दे ब्रह्मदेव, इहिच वरदान ला दे। नहीं बेटा हिरण्यकश्यप, ये मृत्यु लोक हरे बेटा, मृत्यु लोक हरे। ये संसार में जे प्राणी आहे बेटा, ओला ये संसार ला छोड़ के जाए ला पड़थे बेटा। ये संसार के नियम हरे बेटा, ये संसार के नियम हरे। हे हिरण्यकश्यप, तैं कोनो दूसर वरदान ला मांग बेटा, दूसर वरदान ला मांग। वरदान मांगंव, सुन, अइसे वरदान दे ब्रह्मदेव, ना मैं धरती म मरंव, ना आकाश में, ना मैं दिन म मरंव, ना रात में, ना कोई अस्त्र से मरंव, ना कोई शस्त्र से, ना मोला कोई नर मार सके, ना कोई नारी, ना मैं घर के अंदर म मरंव, ना घर के बाहिर म। अइसे वरदान दे ब्रह्मदेव, अइसे वरदान दे। तथास्तु बेटा हिरण्यकश्यप, तथास्तु। भारी खुशी वो मनाई, भारी खुशी वो मनाए हो, भारी खुशी वो मनाए। आज ले ये संसार के भगवान केवल मैं हों, मैं। राजा हिरण्यकश्यप। अरे चंकू रे, अरे मंकू रे, अरे जल्दी आओ रे, अरे आओ रे। अरे चंकू मंकू हो। जो आज्ञा सरकार। जो आज्ञा। आज ले ये संसार के भगवान केवल मैं हूँ, मैं। राजा हिरण्यकश्यप, आज ले तहूँ मन जान लेव रे। अउ ये जम्मो नगरवासी मन ला यहू बात ला बता देव कि आज ले उंकर भगवान केवल मैं हूँ, मैं राजा हिरण्यकश्यप। अगर ये मन छोड़ कोई दूसरा ला पूजही ना, ओकर मुड़ी ला कुटी कुटी काट दूहूँ रे चंकू मंकू हो। जाओ, जम्मो नगरवासी मन ला समझा के आ जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। चल भाई चंकू। सुनो, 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 बइठे हे तेमन बइठे बइठे सुनो। अउ खड़े हे तेमन खड़े खड़े सुनो। अउ जेमन सुते हे तेमन सुते सुते सुनो। आज ले हमर महाराज राजा हिरण्यकश्यप ला अपन अपन देवता माना चाहू रे भाई हो। अउ जे ये बात ला नी मानही ना, ओकर मुड़ी ला कुटी कुटी काट दिए जाही। बोलो राजा हिरण्यकश्यप की जय। देखती देखती समय बीत गे, आइस खुशी के बाते। आइस खुशी के बाते हो, आइस खुशी के बाते। द्वारपाल दौड़ती दौड़ती राजा के तीर म जाई। राजा के तीर म जाई हो, राजा के तीर म जाई। महाराज, पाँव परत हन महाराज, पाँव परत हन। खुशी रहो रे चंकू मंकू हो। सुनाओ रे, काय समाचार लाए हो? महाराज, तोर बर ना महाराज, सुघर खुशी के बात हे महाराज, खुशी के बात हे। अरे वाह चंकू मंकू हो, का खुशी के बात हे रे, जल्दी बताओ। महाराज, तोर ना महाराज, नानुक सुघर लइका होए महाराज, लइका होए। अरे वाह चंकू मंकू हो, ये तो बड़ा ही खुशी के बात हे रे। तो जाओ, खुशी मनाए के तैयारी ला करो रे चंकू मंकू हो। खुशी में झूम गे हिरण्यकश्यप हर, भारी खुशी वो मनाई। भारी खुशी वो मनाए, ओ, भारी खुशी वो मनाए। अरे वाह, ये तो बड़ा ही खुशी के बात बताइस चंकू मंकू मन। मोर एक झन बेटा होए कहाथे ना, तो चलो मोर बेटा ला देखे बर मैं राजमहल कोती जाथंव। वो अपन बेटा ला देखे खातिर राजमहल मा जाई। राजमहल मा जाई हो, राजमहल मा जाई। तभी राजा हर अपन बेटा के नामकरण करवाई। नामकरण करवाए हो, नामकरण करवाए। ओ सोच विचार के तभी रख दिस हे प्रहलाद सुघर नामे। प्रहलाद सुघर नामे हो, प्रहलाद सुघर नामे। ओ देखती देखती होगे वो हर 5 साल के गा भाई। 5 साल के गा भाई हो, 5 साल के गा भाई। अउ श्रोता समाज, आज बड़े खुशी के बात हे कि राजा हिरण्यकश्यप के एक झन सुघर बेटा होइस। राजा हिरण्यकश्यप हर अपन बेटा के नामकरण करिस अउ सुघर रूप से ओकर नाम रखिस प्रहलाद। आज प्रहलाद हा श्रोता समाज 5 बरस के हो गए हे। राजा हिरण्यकश्यप हर अपन बेटा प्रहलाद ल लेके अपन राज्यसभा में आहे। आवन आगे कथा के माध्यम से सुने के प्रयास करत। वो देखती देखती होगे मोर 5 साल के ग भाई। 5 साल के ग भाई हो, 5 साल के ग भाई। ओ एक हवे लगे अपन गुरुकुल, ओला विद्या पढ़े बर। ओला विद्या पढ़े बर हो, ओला विद्या पढ़े बर। जय हरि। गुरुकुल जाके सब ल सिखाए श्री हरि के मंत्र। श्री हरि के मंत्र। जय हरि। श्री हरि के मंत्र। ओ बेटा करे प्रहलाद ह सुघर। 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 हरि के गुण ला गाए हे, हरि के गुण ला गाए हे। ए प्रहलाद! ए प्रहलाद! तैं भौंरा घूमे, भौंरा घूमे अउ भक्ति विष्णु के नाम जपत हस। तैं मोर नाम ल जप रे दुष्ट, मैं तोर सारी दुख ल हर लुहूं। नहीं पिताजी, नहीं। ये जगत के पालनहार तो पिताजी श्री हरि विष्णु हरे पिताजी, श्री हरि नारायण हरे। हे पिताजी, अपन मन के बैर ला त्याग पिताजी, अउ हरि के शरण में जा पिताजी, उही आप मन के उद्धार करिही पिताजी, उही आप मन के उद्धार करिही। अरे प्रहलाद, तीन लोक जग जीत कर, तीन लोक 14 भुवन में नाम है मेरा हिरण्यकश्यप। एक अकेला राजा, एक अकेला भगवान। नहीं पिताजी, नहीं। ये जगत के पालनहार तो पिताजी श्री हरि विष्णु हरे पिताजी, श्री हरि नारायण हरे। ए कयाधु! ए कयाधु! समझा, समझा अपन बेटा ला। ये भौंरा घूमे, भौंरा घूमे, पति विष्णु के नाम जपत हे। समझा एला। स्वामी, ये प्रहलाद ह तो छोटे से बालक हे स्वामी, ये प्रहलाद ह तो छोटे से बालक हे, ये प्रहलाद अभी नादान हे स्वामी, एकर ले कोनो गलती हो गे तो मैं ओकर महतारी हों स्वामी, मैं तोर ले क्षमा मांगत, मोर बेटा प्रहलाद ला माफ कर दे स्वामी, मोर बेटा प्रहलाद ला माफ कर दे। ए कयाधु, ये तहूं एकर पक्ष लेवत हस ना, त तोरो मन निश्चित हे। ये स्वामी, हे विधाता, आज ये मोर अभागिन ला कोन से मोड़ में ला के खड़े कर दे विधाता। एक डहर पति के प्रेम हे, नारी के धर्म हे विधाता, अउ एक डहर पुत्र के ममता। मैं अभागी नारी भला करंव ते का करंव भगवान। बेटा प्रहलाद, बेटा प्रहलाद, मोर आँखी के तारा बेटा, मोर राज दुलारा बेटा प्रहलाद। तोला कहीं हो जाही बेटा, ये दुखियारी माँ के का होही प्रहलाद, ये दुखियारी माँ के का होही बेटा। नहीं माँ, नहीं, ये जगत के पालनहार तो हेलो। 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 Hello. Hello. बोले राधे कृष्ण भगवान की जय। धरती लीला रचाए। तैं कहाथस अपन हरि भगवान हे कहिके ना। अरे प्रहलाद, तोला बार बार समझावत हंव, ए संसार के मालिक केवल मैं हंव, मैं। अउ हरि पिताजी, श्री हरि नारायण हरि पिताजी, श्री हरि विष्णु हरि। अरे प्रहलाद, तैं ये बात ल नइ मानस ना, त तोर आज अंत निश्चित हे। अरे ओ चंपू बाबू, अरे जाओ, ये प्रहलाद ल पहाड़ ऊपर ले गिरा देव रे, हाड़ा गोड़ा कहीं झन बांचे। जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। चल भाई चंगू। हाँ। वो दे डोंगरी डहन लेगबो रे। चल, चल, चल। वो दे दिखत हे पहाड़ हा। चल, चल, धर भाई। हरि हरि। जय हरि, जय हरि। यहाँ चंगू रे, ये तो अभी पहाड़ ऊपर ले गिराय, तभो देख यहाँ दे सौंहत खड़े हे रे। हाँ, सौंहत खड़े हे भाई। चल जाके बता, पाँव परत हन महाराज, पाँव परत। वाह, वाह, वैसे ऊपर ले गिराय महाराज। तभो ले कोन जनी कते डहन ले का हवा आगे, का गरेर आगे, तोर टूरा तो सौंहत जियत हे महाराज, सौंहत जियत हे। अरे चंगू मंगू हो, पहाड़ ऊपर ले गिरे के बाद भी प्रहलाद नइ मरिस रे। आज नइ मरिस। अइसे ना, आज तो एकर अंत निश्चित हे। त तुमन एक काम करव रे चंगू मंगू हो। का काम महाराज? ए प्रहलाद ला जिंदा नहीं छोड़ना हे। तुम एक काम करव, हमर राजमहल में जो हाथी बंधा हे ना, वो हाथी ला अइसे मतवाला करके लावव रे चंगू मंगू हो। हाँ महाराज। ये प्रहलाद ला बीच दुआर में जित्ता सुता के हाथी के चारों गोड़ ले उछल देव रे। जाओ, हाड़ा गोड़ा पिच पिच ले हो जाए। जाओ। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। चल भाई चंगू। हाँ। चल, त मैं जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। ओ डहार के व्यवस्था ल मैं देखहूँ। ओ। ए डहार के व्यवस्था ला तैं देखबे। ले, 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 जा भाई, सुन, सुन, सुन ना रे। काय, काय? वो महल के कोंटा में रे। हो, कते कर, कते कर? वो कोंटा में। हो। वो मैं आधा रखे हूँ रे। हाँ। वो में के आधा ला तैं मार लेबे। हो। आधा ला वो हाथी ल पिया देबे। हो। जा भाई, जल्दी आबे, आय। हाँ, मैं जात हूँ। हो, ले जा। टाटा। बाय बाय। टाटा। बाय बाय। टाटा। जा, टाटा टाटा करत रहे, जाबे घलो। ले आ रे चंगू, जल्दी आबे रे। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण हरि हरि। वाह रे चंगू, वाह रे, पूरा गद्दार निकलेस बेटा चंगू, पूरा गद्दार निकलेस रे। हैं, आधा ल मारबे केहेंव, एके झन टरका के आगेस रे बाबू। मेरे से बात नहीं करने का, मरे नहीं करने का। वाह, बने आँखी ल उघार के देख रे, सौहन तोर ददा खड़े ये डहा। ये ददा, ये कइसे बाँच गे रे चंगू? ओला हम का जानबो भाई मंगू, चल जाके महाराज ला खबर करबो रे। हाँ, चल भाई, चल, चल। महाराज, ए महाराज, ओ हाथी घलो तो तुरल नी खुल सकिस महाराज। अरे ये चंगू मंगू, ओ हाथी घलो के प्रहलाद ला नी खुलिस रे। हव महाराज, हव। अइसे, आज ए प्रहलाद ला तो जिंदा नहीं छोड़ंव। जाओ, ए प्रहलाद ला खौलत तेल म डार देव रे, भजिया सही उसना जाए। जाओ, खौलत तेल के इंतजाम करव रे। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। चल भाई चंगू, हो। ला भाई ला रे, जा ये जो चूल्हा लाबे। ले, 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 ले भाई। ये दे, अइसे चूल्हा रथे तब मजा आ जाथे रे। अमेरिका वाला चूल्हा। हाँ, जल्दी कर रे चंगू। ओ। महाराज केहे, ये पारी ये प्रहलाद नहीं बाँचना चाहिए। बिल्कुल नहीं बाँचे। हाँ, चल भाई चल। हाँ। हाँ, चूल्हा चाकी के व्यवस्था जमाबो। हाँ। अइसे, चल, चल, कढ़ाई धर रे। ले, ले, धर भाई कढ़ाई रे। हाँ। घेरी बेरी पदो डारता है यार, ये तो यार। आज तो तेरा राम नाम सत्य है बेटा। बिल्कुल राम नाम सत्य करना है। हाँ, अइसे। चल, ये प्रहलाद ला धर। हाँ, भागे झन भैया। हाँ, ले भाई, ले ये बैठा रे। हाँ। अइसे। ये मोटिया प्रहलाद। अरे जल्दी करो रे चंगू मंगू हो, जल्दी करो। अउ ये प्रहलाद ला भजिया सही उसन देव रे। मोला भगवान माने बर इनकार करत रहेस ना। देख, देख आज तोर का हर्ष करथों तेला। चलो रे चंगू मंगू हो, तेल डारो रे। ये दादा, ये, ये भैया। ये बात करू हे रे। ओ, भारी करू हे। ये, अइसे। हाँ, चल चल भाई। रिको भाई, हैं? ता, धई, ता, धई, ता, धई, ता, धई। ये, ओ, ये, ओ, ता, धई, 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 ता। अय, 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 रितो, रितो रे। अय, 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 कुआं झन भाई, कुआं झन, देखे आराम से रितो बे। ओ, अरे ओ चुपर मुड़ी रे। हाँ, करिया हे ते पाकही, अउ पाके हे ते करियाही। करियाही। दादी, अइसने तेल समझा हे क्या? चल, चल, ये आगी धरा रे। ओ। जल्दी धराव रे चंगू मंगू हो, जल्दी ये प्रहलाद ला मोर आँखी से दूर करो रे, जल्दी जलाओ। जल्दी धरा रे। हाँ, चल धरा भाई। अइसे। हाँ। ये तो महाराज। ये, ये, ये। चलो रे, चलो रे, चंगू मंगू हो, आगी ला धराओ। या, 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 ये। ये। या। ये। यहाँ महाराज, यहाँ दे दमया की बुगी तो बुता गे महाराज। महंगा महंगा तेल ला लाए, ओ सिरा गे महाराज। अरे हाँ रे चंगू मंगू हो। जय प्रहलाद फेर बाँच गे रे। आओ महाराज। अइसे हे ना, महूँ ये संसार के भगवान हों। ए प्रहलाद रखवा जिंदा नहीं छोड़ों। तुमन जाओ, मोर बहिनी होलिका ला बुला के लाओ रे। आज मोर बहिनी होलिका हा ये प्रहलाद के दहन कर दिही। जाओ, होलिका ला बुलाओ रे। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। चल भाई चंगू, हमर दीदी होलिका कते डहर घूमत हे। का दीदी सन भाटो सन घूमत हे, का भाटो सन घूमत हे। ले आवाज दे भाई चंगू रे। कहाँ हस वो दीदी होलिका? भैया वो दीदी होलिका वो। यहाँ दे। यहाँ भांचा सन हे रे, भांचा सन रे। पाँव परत हन भांचा, पाँव परत हन। ये दे डंडा खाबे भांचा आय। ये दे मिठाई, राहन रे चुन्नी मुड़ी ल उघार डारे गा, जा रे। ये मिठाई भांचा, ले जाए नड्डा खाबे ओ नहा। ये चले दीदी घलो पाँव पलगी करे लागे। पाँव परत हन दीदी होलिका, पाँव परत हन। खुशी रहो रे चंगू मंगू हो, खुशी रहो। का होगे रे? काबर अतेक चिल्लावत हो तुमन? बोलो हमन नइ जानन दीदी, काबर कइसे तोर महाराज तत्काल बुलाथे दीदी, चल जल्दी। चलो रे चंगू मंगू हो, चलो। वही समय होलिका बहिनी राज्यसभा मा आई। राज्यसभा मा आई हो, राज्यसभा मा आई। पाँव परत हूँ भैया, पाँव परत हूँ गा। खुशी रहो बहिनी होलिका, खुशी रहो। मोला काबर बुलाए हवस भैया, मोला काबर बुलाए हवस गा? हे बहिनी होलिका, ये मोर बेटा प्रहलाद हा, ओ कपटी विष्णु के नाम ल जपत हे बहिनी। एला मारे बर मैं कतको लाख उपाय कर डारे हूँ बहिनी, तभो ले ये मरे के नाम ल नइ लेवत हे। एकरे सेती मैं तोला याद करेंव बहिनी होलिका, काबर कि तोला तो ब्रह्मदेव ले वरदान हे ना, तैं आगी म कभू नइ जरस। हव भैया, मोला तो वरदान हे कि मैं आगी म कभू नइ जरंव। ओकर ले आगू तुमन सुघर लकड़ी के चिता के व्यवस्था ला करा देव। ओ लकड़ी के चिता म मैं तोर बेटा प्रहलाद ला अपन गोदी म लेके बइठ जाहूं भैया, फेर मैं हा तो बांच जाहूं। तोर बेटा प्रहलाद ह मर जाही भैया, तोर बेटा प्रहलाद ह मर जाही। त ठीक हे बहिनी होलिका, मैं अभी तोर बर लकड़ी के चिता के व्यवस्था करावत हंव। अरे चंगू मंगू हो रे। हाँ सरकार, हव। जाओ, तत्काल लकड़ी छेना के इंतजाम ल करो रे। आज मोर बहिनी होलिका हा ये प्रहलाद के दहन कर दिही रे। जाओ, लकड़ी छेना लेके आओ रे। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। चल भाई चंगू, जल्दी जल्दी लकड़ी छेना ल धराबो रे। हाँ, अइसे भव्य चिता बनाबो, जेमे एके घांव जल के राख हो जाय प्रहलाद। हाँ, आज तो तोर राम नाम सत्य हे बेटा। हाँ, अइसे। जी, ये गांव भर के लकड़ी छेना इही म हमाय हे। देख का कथस चंगू। जी, अइसे। अइसे, जल्दी जल्दी रखो रे चंगू। अरे देख ना भाई, बने डाल ना रे। आओ। कोंदा, ये कोंदा परथे, छेना ल बने हुड़ेस रे। बने हुड़ेस था ना। हाँ। अइसे। बने माटी तेल ल रिको दे रहा रे। आओ। बिल्कुल बम्पर सही बरना चाही। आओ, जी। टेंशन मत ले। अइसे भभकही। हाँ। ओ। हमर होलिका दीदी आहे ना, हाँ। एकर पूरा इंतजाम करे हे। टेंशन झन ले, आज प्रहलाद नहीं बाँचने वाला हे। चल, हो गे भैया। हाँ। अरे चंगू मंगू रे, जल्दी करो रे। वाह, हमर डाहर ले पूरा तैयारी हे महाराज। हाँ महाराज। आ बहनी होलिका, आ देख, तोर बर लकड़ी के चिता के व्यवस्था कर दे हों बहनी। आजा, आजा, ये प्रहलाद ला जिंदा झन छोड़बे बहनी होलिका, जिंदा झन छोड़बे। लगाओ रे चंगू मंगू हो, आगी ल लगाओ रे। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। हाँ। चल धरा भाई चंगू। हाँ। जल्दी धरा रे। अइसे। नारायण, नारायण, हरि, हरि, नारायण, बहनी होलिका, ओ छलिया मन तोर ले छल करिन बहनी, तोर वरदान ल घलो झूठा साबित कर दिन बहनी होलिका। मैं तोर मौत के बदला ला जरूर लूं बहनी होलिका। आज या तो ये प्रहलाद जिंदा रही, या तो मैं जिंदा रहूं। अरे चंगू मंगू रे, जाओ, वो प्रहलाद ला खींचत खींचत लाओ रे, तर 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 लाओ रे। आज या तो वो जिंदा रही, या मैं जिंदा रहूं। बुलाओ रे। लाज रखे तैं अपन भगती के। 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 देवता फूल बरसाए हे, देवता फूल बरसाए। ये प्रहलाद, ये आज तोर सेती, तोर सेती मैं अपन बहिनी ल खों रे दुष्ट, तोर सेती, बोला, कहाँ हे तोर हरि, कहाँ हे तोर नारायण, कहाँ हे तोर भगवान? बला ओला। हे पिताजी, मोर नारायण तो कण कण में हे पिताजी, मोर नारायण तो कण कण में हे। तहू भी मोर नारायण हे पिताजी, महू भी मोर नारायण हे पिताजी। जल मा, थल मा, धरती गगन मा, सब मा मोर नारायण समा हे पिताजी। इहाँ जतिक बइठे प्रजा, सब मा मोर नारायण समा हे पिताजी, सब मा मोर नारायण समा हे। ए दुष्ट प्रहलाद, तीन लोक जग जीत के आवा, अरे तीन लोक जग जीत के आवा, बिना कुछ तुम नाम कहावा। अरे दुष्ट प्रहलाद, ये संसार के भगवान के बर मैं हो गए, अउ कोई दूसरा नहीं रे मूर्ख। बला कहाँ हे तोर भगवान तेला? नहीं, नहीं पिताजी, ये जगत के पालनहार तो पिताजी श्री हरि नारायण हरे पिताजी, श्री हरि विष्णु हरे। हे पिताजी, मोर नारायण ल कहे पिताजी, मोर नारायण तो कण कण में हे पिताजी, मोर नारायण तो कण कण में हे। हे पिताजी, ये तोर बनाए महल, अहू मा मोर नारायण समा हे पिताजी, अहू मा मोर नारायण समा हे। अच्छा। का तोर भगवान ये मोर बनाए राजमहल में हे? त बता, का ये जगह तोर भगवान हे रे? हाँ, हाँ, पिताजी, अहू जगह में मोर नारायण समा हे पिताजी, मोर नारायण समा हे। अच्छा। त देख, त देख ये खंभा ला गौर से, ये मोर राजमहल के बीच दुआर के खंभा ए रे। का तोर हरि, तोर नारायण, ये खंभा में हे? हाँ, हाँ, पिताजी, ओहू खंभा में मोर नारायण हे पिताजी, ये खंभा में मोर हरि हे। अइसे ना? अरे वाह! अरे प्रहलाद, अगर तोर भगवान ये खंभा में हे ना, ये खंभा में अभी कुटी कुटी ल करथों, कुटी कुटी, ना रही बांस अउ ना बाजही बांसुरी। अरे चंपू, लान मोर गदा ला रे। जो आज्ञा सरकार। लीला रचाए ये दई, ये दे महाराज। धरती ला उबारना। लीला रचाए धरती ला उबारना। लीला रचाए धरती ला उबारना। ये प्रहलाद कहाथे ना, ये खंभा में घलो भगवान हे कहिके। देख ये खंभा ला भी कइसे तोड़थों मैं तेला। ये। ए दुष्ट हिरण्यकश्यप, तोर कोप के घड़ा भर ले दुष्ट। तोर कोप के घड़ा भर गे। देख, देख तोर काल तोर आगू म खड़े हे। आ मोर से युद्ध कर रे दुष्ट, आ मोर से युद्ध कर। अरे ओ विचित्र प्राणी, हे जो कोई भी होबे, पहले ये मोर दोनों सेना ला तो हरा के देख, फिर ये संसार के भगवान के फैसला मैं बाद में करहूँ। अरे चंगू, अरे मंगू, हाँ, महाराज। जाओ, ये विचित्र प्राणी ला मार के आओ रे। जो आज्ञा सरकार, जो आज्ञा। श्रीमन नारायण नारायण हरि हरि। ये आ जा रे। ये, आजा, आजा। ये शंभू बेटा भगे। ये। बचाओ सरकार, बचाओ सरकार। ए दुष्ट हिरण्यकश्यप, तोर कोप के घड़ा भर गे रे दुष्ट, तोर कोप के घड़ा भर गे। आजा, आजा रण भुइयां में रे। ये। बोल नरसिंह के अवतार की जय। बोल भक्त प्रहलाद की जय। क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? बेटा प्रहलाद, तोर पिताजी के पाप के घड़ा भर गे रहिस बेटा, एकरे सेती मोला ओकर वध करे रहिस बेटा। चल, आज ले ये राजगद्दी म तैं शासन करबे बेटा। चल, ये राजगद्दी ल मैं तोला सौंपथों। राज कर बेटा। आयुष्मान भव। हाथ पसारे जाएगा। हाँ, मुट्ठी बांधे आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांधे आया जगत में, हाथ पसारे जाएगा। हे हरि लीला रचाएगा, धरती ला उबारेगा। हरि लीला रचाएगा, धरती ला उबारेगा। हे हरि लीला रचाएगा, धरती ला उबारेगा। हरि लीला रचाएगा, धरती ला उबारेगा। जय हो, जय हो, जय हो। हरि लीला रचाएगा, धरती ला उबारेगा। हरि लीला रचाएगा, धरती हरि ला उबार ना। धरती ला उबार ना, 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 धरती ला उबार ना। बोल राधे कृष्ण भगवान की जय, बोल नरसिंह अवतार की जय, बोल संत समाज की जय। हेलो, बहुत बहुत धन्यवाद मित्रवर, जिन्होंने अमूल्य समय निकाल के पावन धराधाम नाहंदा के इस पावन मंच पर आपने पावन प्रस्तुति दी, उनके लिए पुनः दिल की गहराइयों से आपको बहुत बहुत धन्यवाद। कहते हैं, बाग सूना लगता है अगर बाग में माली ना हो, बाग सूना लगता है अगर बाग में माली ना हो।